जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं बनाए बर जावत हूँ टमाटर के चटनी। अइसन टमाटर के चटनी संगवारी हो, आप मन पता नहीं कभी खाए हो कि नहीं खाए हो, काबर कि ये थोड़ा स्पेशल वाला हरे। सिल में पीसे वाला चटनी ला जीरा फ्राई करके बनाथन हमन ह, वो एकदम स्वादिष्ट रहिथे, एकदम मस्त रहिथे। तो अभी जावत हूँ मैं बनाए बर, आज मोला बनाए बर किहे हे, अउ काय मैं अच्छा बनाथों एला, पापा से तो नहीं बोल सकूँ अच्छा बनाथों करके, लेकिन बनाथों। अउ एती ना पहले तो एग्जॉस्ट चालू कर देथों। एग्जॉस्ट चालू करे के बाद एती सामान रखा गे हे, एमा हे जीरा, जीरा फ्राई करथन तेकर बर कढ़ाई में तेल डला गे हे। पापा बनाहूँ कहत रहिस, त मैं कहे नहीं पापा, ते आराम, मैं बनाहूँ अइसे करके। अउ ये अभी मिक्सी के जार में पिसाए चटनी ना, जो सिल में पीसे रहिबे ते चटनी, अउ ये चटनी, जइसे हमन ला सिल में पीसे वाले चटनी ह स्वाद एकदम गजब के लगथे, एकदम मतलब ऐसे लगथे कि हाँ, खाली भात संग वो चटनी हो जाए ना तो फिर पेट भर आदमी भात खाए। अउ गाँव तरफ इसने बासी संग में वैसन चटनी हो गई या आमा के चटनी हो गई, अइसन में खाथे। अउ जैसे ये वाले चटनी दे देबे एला, तो बड़ा भजिया में खाथे, तइसने वाला है। लेकिन का बोलथे, सिल में चटनी पिसाए रथे ना, तेकर अगर जीरा फ्राई करबो तो स्वाद अउ गजब के रथे। लेकिन अभी का है, टाइम भी नहीं है और रात भी बहुत ज़्यादा हो गए, 9:30 ऐसे कुछ बज गए हैं। तो एमा मैं पीसे हूँ चटनी, एमा चटनी पीसे के बाद अब जीरा फ्राई करबो, एमा बनाबो। तो मैं देखत हूँ कौन मोर कैमरा पकड़ सकथे, तो बोला मैं कैमरा दूँ, वो बनाही वीडियो और मैं भी बनाए के चालू करूँ। तो चलो संगवारी हो, स्टार्ट करते हैं। तो संगवारी हो, माँ अभी कैमरा पकड़े हे और मैं खड़े होके मैं अब जीरा डालने वाला हूँ। तेल आ गए, तो सबसे पहले डालते हैं जीरा ला, और मस्त आ गए तेल, एकदम जन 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 जन, चन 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 होवत हे मतलब। अब ये डाल देथन जीरा, मतलब अपन यही हिसाब से। ओकर बाद जीरा रखबो, जीरा रखे के बाद बस कुछ नहीं करना है, खाली ये चटनी झपा देना है। तो अभी अब्बड़ ज़्यादा है, ये है, तभो ले झपाए ल पड़ही मोला। और ये चन के बाद में अभी अलकरहा चट के, मतलब, ये होथे, तेल झर्रा देथन अभी थोड़ा से। हाँ, अब एला थोड़ा सा ना चम्मच में हमन ये कर देबो, एकदम पेस्ट बन गए हे एहा। और का है ना, सिल के चटनी पीसथे ना, तो सिल के चटनी ना मजा आ जाथे। जैसे कि सिल के चटनी ला ते अइसने भात सन दे दो, खा डरही आदमी और पेट भर खाही, खास करके गाँव डाहन के मन ह, अहू मन। लेकिन ये वाले चटनी भी खाओ ना, बिकट मजा आथे। तो सबसे पहले अब थोड़ा सा खो खा देता हूँ। अब्बड़ दिन बाद बनाथों, पता नहीं कैसे बनही, मोला समझ भी नहीं आत। बाकी ऐसे है कि आज तक जब भी बनाया हूँ, मस्त। वहाँ पे एक नंबर। ते सही में तारीफ करत हस कि? सही में तारीफ करत हूँ। सही में एक नंबर बना। एक नंबर बनाथे। देखो ना, इंटरेस्टिंग। देखत मैं तोला देखत रहिया। छटकथे बड़ संगवारी, पानी रथे अउ तेल रथे ना, मिक्स हो जाथे, बिक्कट छटकथे। त ढकना तो डाल दे रे। मस्त भुंजात हे, हम बिना ढकना के बनाबो। तो छटकथे त। त अभी देखो संगवारी हो, अभी ना, हाँ, रपोट दे तोला। त अभी देखो संगवारी हो, अभी ना ये, अभी पूरा पानी पानी दिखत, अभी कुछ समझ नहीं आत होही ना आप मन ला, पेस्ट ल दिखा नहीं पाहूँ, दिखाए रहे हूँ कि नहीं दिखाए रहे हूँ, उतना याद नहीं आत हे। पूरा एकदम, एकदम चिकना हो गए रहिस। अभी ना, जैसे कि आप मन देखत हो, तो ये ह अभी पूरा पानी पानी है। अभी जब पहले भुंजात रही, भुंजात रही ना, तो इसन में पानी जब निकलही, ओकर बाद जब देखो ना, तो एकदम स्वादिष्ट। हल्दी, ये धनिया वनिया कुछ नहीं लगे, काबर सब पूरा डला जा रहे थे, धनिया, मिर्ची और टमाटर करके मिक्स करके पीस देना है। ओकर बाद सिर्फ, का बोलते हैं, तेल ला गरम करके जीरा डाल देना है। जीरा डाले के बाद सीधा चटनी झपा देना है। झपाए के बाद या तो नमक आप मन ह पहली डाल सकत हो पीसे के टाइम में, या तो फिर अभी जब ये होवत भुंजात हे, ते समय भी डाल सकत हो, वो ओकर कोई है नहीं है। आप मन के जब मन हे तब डाल सकत हो। बाकी अब देखत हन कैसे बनत हे, का है। अउ नमक ल इही डाहन ला ले रथों। एती तभी बनत मस्त। तो मस्त अभी संगवारी हो एक नंबर बनाएंगे अभी, मजा आ जाही। अभी देखो भुंजावत हे ना संगवारी हो, चंग हो गइस हे। तो संगवारी हो, हमर मन के जो चटनी रहिस हे, जो मैं बनात रहे हूँ, वो बन गए हे। और बने के बाद अभी भी तेल थोड़ा ज़्यादा हो गए रहिस हे, मोला अंदाजा उतना रहे नहीं तेकर वजह से। और बने के बाद अभी अब देखो ना, तो तेल अब मतलब बहुत ज़्यादा दिखी। थोड़ा बहुत ला निकाले भी हूँ, जतिक ला निकाल सकत रहे हूँ, काबर मोला अंदाजा रिहिस नहीं है। और चटनी बने के बाद बहुत खूबसूरत दिखत है, दिखा देता हूँ आप मन ला। ये दे, ये आप मन ला समझ नहीं आत होही, अभी लाइट बरत है तो, लेकिन एकदम मस्त दिखत है। एक बार लाइट बंद करके देखूँ का, ये दे, अइसने दिखत है, देखो ये दे। हाँ, लाइट जलथे तहन ये देखा। त अभी इसने ही संगवारी हो, अब खाबो, खाए के बाद फिर स्वाद कैसे लगे हो पता चलही बाद में। तो ओला भी दिखाबो आप मन ला, दिखाए के कोशिश करहूँ मैं। तो चलो अब चलथन सीधा खाना खाए के जान मिलथन आप मन ला।